सोयता पट्टी, द सिक्स्थ चैप्टर, दरप गही महबा, द इम्पोर्टेंस ऑफ मिनरल्स, पन्ना, सिल्वर, तांबा, सोना अरा चांदी, iron, aluminium, copper, gold and silver. चिच गड्डी ती जोग गेच्छा तरा ओन्टे कोहम बड़ियर पखनन गड़चका रहचर। चिच गड्डी नू ओरताना आलोद जोंग जोंग मना काला लगिया खने खेना डाड़ा तुले ओरचका आलोन टेप ननर ओथरआ लगियर अरा पखना नू उइयर एड़ो पखना तुले पसआ कुचअर चेपटा दिघा अरा सुइतु कमआ लगियर। ख़ोख़ा नू तम्है कमचका कम्हड़न झरिया होअर अरा पखना नू घोटअर अम्म ननर धारे कमआ लगियर। आ मधे नलख ती असुरर सन्नी कोहाँ बग्गेम कम्हड़ कमचका रहचर। ओन्द एड़ो कम्हड़न कुँड़ुख़र नेचर खने असुरर खुसमारना तुले चिच्चर। कुँड़ुख़र तम्है अड्डा किर्रियर ख़ोख़ा नू जमो कत्थन तिंगियर। असुरर तम्है नलख नू जोड़गर मनते केरर। आर बग्गे गा पन्ना अरा सिल्वर गही दरब बेद्दा ओथरआ लगियर। ख़ोख़ा ख़ोख़ा असुरर गे फिटफिट पंडरू, ख़ेंसो ख़ोर अरा बालका ख़ोर दरब हूँ ख़क्खरा। मुदा महबन बल्ला खने अबड़ा दरब गही बग्गे मोल मल चिच्चर। तिले तिले चिच्चन ऊरआ गे किंको गही चपटा कंक अरा तम्है कमचका कम्हड़ तुरे चपुआ कमचर। ओरचका दरपन धरआ गे गहुआ अरा पसआ गे पन्ना गही मुगरा कमचर अरा बग्गे ती बग्गे सन्नी कोहाँ उज्जना बिज्जना गही चाड़ गे कम्हड़ कमचर। कुँड़ुख़र असुरर हेद्दे डेगन डेगन केरर अरा तिले तिले आर संगे संगी जोड़रअर ओन्टे ख़ोंड़हा तर लेखे उज्जा बिज्जा हेलरर। असुरर तम्है कम्हड़ कमना नलख नू अकय जोड़गर रहचर, औंगे कुँड़ुख़र कम्हड़ कमना गही लूर बुद्धि सिखरआ गे जोक असुरारिन तम्है हेद्दे नेवता चिच्चर। एड़ो ख़ोंड़हा मझी नू अकय लोला रहचा, औंगे असुरर कुँड़ुख़र गही ख़ोंड़हा काला गे गच्छरर। असुर आलर कुँड़ुख़ ख़ोंड़हा केरर खने आर गे रआ गे उर्मिन ती मनता अड्डन चिच्चर। आ मनता अड्डन एसन जे कुँड़ुख़र ओरे नू धर्मेसिन पाही ईरका रहचर। इन्ना ता उल्ला नू आ अड्डन धर्मे कंडो बअनर अरा आ नामे तुले इन्ना नौजादी मंजा। असुरर कुँड़ुख़ ख़ोंड़हा गही चाड़ गे कन्ना, टोंगए, दबिया, कंतो, फरसा, बल्लू, तड़री, खुरपा, खुखड़ी, कुड्डी गुट्ठी कमचर। असुरर कुँड़ुख़ारिन सिखाबअना गही चौ ती सरना नलखन नन्तआ लगियर। नलख नन्ते नन्ते कुँड़ुख़र हूँ तम्है चाड़ गही कम्हड़ कमआ गे जोड़गर मंजर अरा सन्नी कोहाँ कम्हड़ कमआ ओरे नंजर।